रायगड जिल्ह्यातील कर्जतमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण देणाऱ्या विजयभूमी विद्यापीठात यंदा सहावा प्रदान सोहळा आणि संस्थापक दिन समारंभ राष्ट्रीय मल्लखांब फेडरेशनचे अध्यक्ष पद्मश्री उदय देशपांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला आहे यावेळी विजयभूमी विद्यापीठामध्ये बॅचलर ऑफ म्युझिक आणि बॅचलर ऑफ डिझाईनच्या सोळा विद्यार्थ्यांचा प्रदान सोहळा आणि संस्थापक दिन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे मंगळवारी म्हणजेच अकरा मार्चला कर्जत जामरुंगमधील विजयभूमी विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांचा सहावा पदवीप्रदान सोहळा पार पडला आहे आणि त्यावेळी बॅचलर ऑफ परफॉर्मिंग आणि फाईन आर्ट्स म्युझिकचे तेरा विद्यार्थी आणि बॅचलर ऑफ डिझाईनचे तीन असे एकूण सोळा विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या उपस्थितीत पदवी प्रदान करण्यात आली तर आतापर्यंत ह्या विद्यापीठातून एकशे एकतीस विद्यार्थी उत्तीर्ण झालेत विशेष म्हणजे ह्या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय मल्लखांब फेडरेशनचे अध्यक्ष पद्मश्री उदय विश्वनाथ देशपांडे हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले होते यावेळी विजयभूमी विद्यापीठाचे अध्यक्ष संजय पडोडे नियामक मंडळाच्या सदस्या कल्पना पडोडे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर रविकेश श्रीवास्तव आणि विद्यापीठातील सर्व डीन सुद्धा उपस्थित होते युनिव्हर्सिटी आहे जिथे तुम्ही तुमचे क्रेडिट्स तुम्हाला दोनशे पंचवीस क्रेडिट हवेत एक बी बी एल एल बीची डिग्री घ्यायला तुम्ही ते दोनशे पंचवीस क्रेडिट चार वर्षात संपवले तर तुम्हाला पाच वर्षाची डिग्री चार वर्षात पण भेटू शकते हे अजून कुठेही नाही होतं हे आपल्या इकडेच होतं विजयभूमीमध्ये तर तुम्ही नक्कीच या आणि बघा थँक्यू नमस्ते आप सबका यहाँ पे सादर अभिनंदन विजय भूमि यूनिवर्सिटी में सबसे पहले तो मैं ये बोलना चाहूँगी कि विजय भूमि यूनिवर्सिटी एक अनोखी यूनिवर्सिटी है क्यों, अनोखी क्योंकि अनोखी इसलिए क्योंकि ये रायगढ़ डिस्ट्रिक्ट में है रायगढ़ डिस्ट्रिक्ट में जो महाराज छत्रपति शिवाजी महाराज की जगह छत्रपति शिवाजी महाराज ने हमें यही सिखाया था कि कभी किसी के आगे झुकना नहीं है जो करो सम्मान से करो जो करो एकदम सिर उठा के करो और सबको सबको बराबरी का मौका दिया जाना चाहिए सो so, हम भी उसी में विश्वास रखते हैं इक्वालिटी इक्वालिटी मतलब कि सबको एक समानता का अधिकार होना चाहिए तो so, आपने सवाल अभी ये किया कि यहाँ के लोगों के लिए हम क्या करना चाहेंगे सबसे पहले हम ये सोचते हैं कि समानता आदमी औरत की गरीब अमीर की ऊंचे बड़े की सबसे पहले हम उस चीज़ में बिलीव करते हैं हम उसमें विश्वास रखते हैं कि चाहे वो मैन वुमेन हो चाहे पुअर और रिच हो चाहे कोई भी बैकग्राउंड का हो हमारे लिए वो कोई भी मायने नहीं रखता अगर उसके अंदर काबिलियत है और सीखने की चाहत है तो, तो हम यहाँ के बच्चों को बिल्कुल आगे बढ़ाना चाहेंगे क्योंकि आज भारत अगर तीसरी महाशक्ति बनना चाहता है तो गांधी जी ने बोला था कि भारत को अगर देखना चाहते हो तो गाँव में जाओ भारत का दिल गाँव में है तो हमने रायगढ़ को इसीलिए चुना क्योंकि शहरों में बहुत आसान है यहाँ पे सब काम शुरुआत से हमें करना पड़ा चाहे बिजली पानी सड़क जो भी था तो हम चाहते हैं कि यहाँ के लोग देखें उससे प्रोत्साहित हों बच्चों को प्रोत्साहन मिले वो आगे आए उनको ये नहीं लगना चाहिए कि हम गांव में पढ़ रहे हैं और यहाँ पे एक वर्ल्ड क्लास यूनिवर्सिटी बनी हुई है वो भेदभाव यहाँ पे बिल्कुल नहीं होगा जो डिजर्विंग बच्चा है जिसमें काबिलियत है वो यहाँ आ सकता है वो यहाँ पे पढ़ सकता है और वो जाके कहीं पे भी अपना नाम रोशन कर सकता है और उसका हमने बार बार प्रदर्शन भी किया है चाहे कन्याथन है कन्याथन के थ्रू हमने जो भी आज आपकी रूरल बेटियाँ हैं जो गाँव की बेटियाँ हैं चाहे वो रेड लाइट एरिया की जो जो काम करने वाली हैं, उनकी बेटियां हैं, हमने सबको मौका दिया है और हम आगे भी चाहेंगे कि उन सबको एक एक आसमान में उड़ने का एक उनको भी अधिकार होना चाहिए और उनकी भी ऊंचाइयां जो परों की ऊंचाइयां है वो ऊपर उड़ान भरे यही विजय भूमि जो है खर यह भागा की जैसी पर्वत रंगा है छत्रपति शिवाजी महाराज के किले आणि अशा या ठिकाणी असलेली हवा असलं पाणी ह्यातून मिळा मुलांना मिळणारं जे बाळकडू आहे त्याच्यातून मुलं नक्कीच चांगला प्रयत्न करू शकतील म्हणजे जेव्हा मी दुबईला परफॉर्मन्स केला होता एक शेख तिकडे दररोज सकाळी बसायचा आणि परफॉर्मन्स बघायचा महिनाभर त्या ठिकाणी प्रात्यक्षिक आलो होतं मी त्याला विचार शेवटी आपल्याला मलकामान इंटरेस्ट आहे का या मुलींचा परफॉर्मन्स बघायला पण रोज येऊन बसता तेव्हा त्यांनी मला सांगितलं शुक्र हे खुदा का जिसने इन लड़कियों को बनाया ताजूबाईस भात का वो मिट्टी वो व से लाया ती मिट्टी शिवाजी बाब होती त्याच्यामुळे ते, ते कौशल्य त्या मुले दाखवू शकल्या तशी आज विजयभूमीचं ही मिट्टी जी आहे इकडची याच्यात खूप पोटेन्शियल आहे खूप ताकद आहे तेव्हा त्याच्यातून मुलं जी घडतील त्यांना आस आसमान ठेवणार आहे इतकी त्यांना प्रगती करता येईल